ओए घर वाले, कोन हवा गो? अरे मैं, आ बैठ। अच्छा भाई, तैं? कैसे यार, का करत आजकल? पता नहीं चले तोर। का तो करबे यार, बस घर में रहई। अउ तैं बता, का हाल हे तोर? बस तोरे जैसे तो मोरो हाल हे। एदे साले सेटिंग के मैसेज आ गे। का बोलथे? कुछ नहीं भाई, अपडेट मांगत हे। तोला का होगे? कुछ नहीं भाई। सेटिंग तो अपडेट मांगबे करथे यार मोबाइल। त भाई, तोर एको झन सेटिंग नहीं हे? कहाँ भाई, हमर थे तो एको ठे सेटिंग नहीं हे। साले हमला कुकुर तक नहीं पूछे, त तैं सेटिंग के बात करथस। हाँ। कैसे नहीं हे यार? आजकल साले नान नान रेंदकू पेंदकू जा साले जा दूध पिए ला छाड़े नहीं रहे, तेखर सेटिंग रथे, तोर कैसे नहीं हे? साले हमर बर एको झन टूरी पटबे नहीं करे, त कैसे करहूँ यार? साले पटात पटात पूरा थक गे हूँ। का एको झन लड़की तो हमला आके पूछते नहीं। हमर ठे तो साले दू दू ठे सेटिंग हे। का? दू दू ठे? अबे दू दू ठे कैसे सेटिंग होथे भाई? अबे दू दू ठे नहीं बे, दू दू ठे सेटिंग रखे हन। त ऐसे बोल ना भाई, थोड़िक समझा के। आने समझ गे हूँ यार मैं। त भाई, एक बात बोलूं? हाँ बोल ना, का बात हे? नाराज तो नहीं होबे? हाँ बोल ना, का बात हे? त भाई, एको झन ला मोला दे देना। कोनो ला पटा भाई, नहीं तो साले डिड़ुआ मार दे रे, डिड़ुआ। कोनो नहीं पूछी तोला। अरे नहीं पटही ता, शादी तो होबे करही भाई। अरे बिंदास रहे, उनके फुल प्यार करें। अरे सब मजा तो अभी हे भाई, शादी के बाद तो सजा हे, काथे मजा हे। अभी पटा ले रे, मौका हे, पछताबे नहीं। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन। ए मोर नया वीडियो हे, कमेंट में जरूर बताइहा कि कैसना लगिस वीडियो। अउ थोड़ा बहुत गलती हो गए हे, ओला क्षमा कर दिहा। अउ अगर पसंद आए हो वीडियो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करिहा। अउ ये नए नए बनात हे यार, त उतना अच्छा से नहीं बन पाते, लेकिन बनाहूँ, आगे लाहूँ, ताबड़तोड़ वीडियो आने वाला हे। तो वीडियो में बने रहिहा, सब्सक्राइब करके रखिहा, ताकि हर वीडियो देखे ला मिले आप मन ला। बस मोला बोलना नहीं आया यार उतना अच्छा, लेकिन बोलत हों, बस इतना ही।